अजी आयेन एके देश ले, देश ले। अरे उतरेन एके घाट, घाट। अरे हवा लगे संसार के, संसार के। तब हो गेन बारा बार। अजी राम नाम की लूट है, तो लूट सको तो लूटो, अरे अंत समय पछताओगे, जब प्राण जाएगा। संगवारी हो, पर घर के गोठ गोठियाय में निंदा हे, अपन घर के गोठ गोठियाय में कोई निंदा नहीं हे। काबर हम मन दू झन डोकरी अउ डोकरा हन, अउ एक झन हमर लइका, अउ वहू कहा जाय बाबू लइका हे। जब लइका नानचिन रहय ना, इतना हीरा बरोबर सुंदर रहय, जे निते कहय, बड़ा हीरा बरोबर लइका पा हस गा, बड़ा सुंदर लइका हे। फेर एक तो लइका के एक ठो आदत खराब हे, ओला कइसे कइसे ओकर महतारी बिगाड़ दे हे, अंगठा ल चुचरथे कहिके। हाँ, अउ का करबे, छोटे ले बड़े होइस, मैं केहेंव लइका ल चल स्कूल में भर्ती कर देबो, छोटे ले बड़े बने पढ़ लिख के होशियार होही, आगे चल के हमर नाम ल चलही। त ओकर महतारी का कहय, नी जाय हमर लइका स्कूल, त कहाँ जाही? गोबर बर जाही, लकड़ी बर जाही। अउ अइसे गोबर लकड़ी बर भेज भेज के लइका ल काला कलूटा बना दिस संगवारी। अब मैं काला बतावंव, मैं हा 2 किलोमीटर रेंगत रेंगत भोथली चल देंव, उहाँ ल आ गेंव, गोड़ हाथ ठुनठुना गे जाड़ में। एक तो जाड़ ह बढ़ गे, 3 दिन हो गे। मैं कहथंव चल तो डोकरी ल आरो करथंव, चाय बनाही, कुरिया ल जाके देखथंव डोकरी नदारद। ले तब काकर घर जाके मुड़ी ल डारे। दुनिया के दाई महतारी मन अपन अपन काम में लगे हे। वाह वो डोकरी, अरे कहूँ डहर हावस वो, ए सियान। अउ अपनो ह गे हे त गे हे, संग में टूरा ल घलो धर के चल दे, ले त कहाँ गे? अरे आ न कहूँ कर हावस ते वो। यहाँ बेर रुख चढ़े ल जात हे संगवारी हो, अतिक बेर ओकर पता नहीं हे। ए सियान। हेलो, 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 चल, चल। भइगे बेरा उगे धरती के कोरा मा। भइगे बेरा उगे धरती के कोरा मा। बड़े बिहनिया ले बोल चिरैया। बड़े बिहनिया ले बोल चिरैया। चिउ, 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 डेरा मा। भइगे बेरा उगे धरती के कोरा मा, भइगे बेरा उगे धरती के कोरा मा, भइगे बेरा उगे धरती के कोरा मा, भइगे बेरा उगे धरती के कोरा मा। बड़े बिहनिया ले बोले चिरैया, बड़े बिहनिया ले बोले चिरैया, चिउ, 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 चिउ डेरा मा। भइगे बेरा उगे धरती के कोरा मा, भइगे बेरा उगे धरती के कोरा मा, भइगे बेरा उगे धरती के कोरा मा, भइगे बेरा उगे धरती के कोरा मा। घर के बहुरिया नारी जागे, सुती उठी अंगना बटोरे। घर के बहुरिया नारी जागे, सुती उठी अंगना बटोरे। गोबर कचरा करके नहाए, तुलसी में पानी रुतोवे। गोबर कचरा करके नहाए, तुलसी में पानी रुतोवे। पुन के चंदा मार सरोवर, पुन के चंदा मार सरोवर, ये अंधियारी रात मा। अतिक बेर ले ओकर दउहा नहीं हे, ले तो कहाँ गे होही कथों। अरे कहूँ डहर हावस ते आ न वो, ए सियान, अरे भइगे बेरा होगे धरती के कोरा मा। भइगे बेरा होगे धरती के कोरा मा, भइगे बेरा होगे धरती के कोरा मा, भइगे बेरा होगे धरती के कोरा मा। भइगे बेरा होगे धरती के कोरा मा, भइगे बेरा होगे धरती के कोरा मा, भइगे बेरा होगे धरती के कोरा मा, भइगे बेरा होगे धरती के कोरा मा। ते तो आ ले सियान, तब आज तोर मैं मुतल बनात हूँ मैं। पहले देख ले बहिनी। यहाँ हक खा गया दादा, कहाँ कहाँ खोजों। ए आथे अउ रात दिन कलर कलर करत आथे कहिके। अई, हमर घर डोकरा बिहना ले उठे हे, पता नहीं कहाँ गे तिया। अब मैं उठे देखथों डोकरा खटिया म नहीं। ए डोकरा बिहना ले जाथे, जाथे कहाँ? मोला तो पारा वाला देवर बाबू सन जाथे तइसे लागत हे। आन दे डोकरा, ते बिहना कहाँ जाथे तोला मैं ते हा तो, कइसे? काय? कहाँ गे रहे बड़े फजर ले घर ला छोड़ के? मैं घर ला छोड़ कहाँ गे हों या? अई, मोर बर तो रात दिन भैंसी ल बांधे हस, हाँ। गोबर कचरा पानी सब ल मैं डोहारत रहूं। त ते गोबर कचरा करत रहे वो, त कइसे कुरिया सुन? अब मैं हा 2 किलोमीटर रेंग के आ गेंव भोथली ले, गोड़ हाथ ह ठुनठुना गे हे जाड़ में। चाय बनाई के जा कुरिया म देखथों त कुरिया सुन्ना, मोर दिमाग खराब हो गिस, काकर घर जाके मुड़ी ल डारे हे कहिके। त रोज ते बिहना ले उठ के वहाँ रेंगे बर जाथस या? तब? अब मैं हा कहाँ जाथे कहात? ले तो भला। उही हा स्वास्थ्य के लिए लाभदायक हे, क्योंकि मोला डॉक्टर ह पहिली बताए हे, तब ले मैं बिल्कुल रेंगे के चालू कर दे हूँ सियाना अवस्था में कहिके। महूँ काली शिविर में गे रहे हूँ यहाँ, तो हाँ। बताइस बिहना उठ के रेंगे कर, अइसे कहिके। हाँ, ये हा बहुत फायदा हे वो सियान शरीर के लिए। त अउ रहा तो, काय? ते हा तो गोबर कचरा करथे, अउ टूरा कहाँ हे? वो तोरे सन सुते हे का या? ले तो भला बड़ा विचित्र हस। अरे लइका ह तोर कुरिया म तोर सन सुते हे, त वो ते जानबे त मैं जानहूँ। सियान, हाँ। टूरा ह मोरे सन सुते रहिसे। मैं उठेंव ना, गोबर कचरा करे बर अतके देर बइठे उठिस हे, अब मैं तोर सन जाके सुतिस होही कहत रहेंव। ले तो भला, एक काम कर, एक तो टूरा के देखे में नजरे नजर में ओला देखत रहिथों त मोला बने लागथे, न त कई झन मोर कर शिकायत करत हे ओकर आदत के देखे। ओ टूरा ल खोज के ला जा जल्दी। मैं ह बइठे ला खोजे ल जाऊं? ता? ती रांध के रख। या। अइसे गोठियाथस सियान ले तो भला। सुनत हस डोकरा? हाँ। मैं हा मुठिया उसन के रखे हूँ, हाँ। जाते जल्दी लइका ल खोज के लाबे। आदत मोर गुस्सा भड़के रहिथे, तेला कोंवर कोंवर गोठिया के नरम कर देथे। अब मैं कतेक गुस्सा में रिहिस, मोर दिमाग हे, तेला मैं जानहूँ। त रोटी रांध, मैं टूरा ल खोज के लात। चल जल्दी खोज के लाबे हो। अरे कहाँ हस रे? ए बैठूल। अरे कहाँ हस रे? दाई, दादा, दादैया, दादा, दादैया, दाई, दादा, दादैया, वो। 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 दादा, दादैया। दादा, दादैया, दाई वो, डुआ, डुआ पानी बता भैया। ये दादा, दादैया, दाई वो, डुआ, डुआ पानी बता भैया। ये दादा, दादैया, दाई वो, डुआ, डुआ पानी बता भैया। यो हो। ये दादा, दैया, दाई वो, डुआ, डुआ पानी बता भैया। ये दादा, दैया, दाई वो, डुआ, डुआ पानी बता भैया। अरे बेटा रे! कोन ए मोला बेटा कथे बेटा रे? वाह रे, वाह रे, तोला बाप के आवाज के घलो पहचान नहीं हे रे। दादा, आय? मैं तोला बेटा कहि परे रहेंव ना गा। त? अब मर जाहूं नी दादा। हाँ। तब ले नी कहंव बेटा रे। अब कहाथे ते कोन ए रे? नी कहंव कथों गा। कस रे, सुबह सुबह कहाँ कहाँ घूमे ल जाय रथस? दाई ह गोबर बर भेजे रहिस गा। वाह रे दाई के आज्ञाकारी। हाँ। दाई ह जिहाँ नहीं तिहाँ भेजही, अधरतिहा भेजही, मसान गंज में घलो चल देबे ते। त ते काबर मोला चिल्लात हस गा? अरे बेटा, हाँ। तोला काबर चिल्लात बताओं? काबर? ओ, हमन एक ठो मुर्री भैंसी ले रहेन नहीं रे। हाँ। ओ भैंसी जमन दिस रे। त मोला बिना पूछे काबर जमनिस होही गा? काबर जमनिस होही गा? बड़ा असिस्टेंट हे, तोला पूछही त जमही। त एक घांव पूछतिस नहीं जमनत हो कहिके। बेटा, हाँ। ओकर दिन बादर आगे, भगवान चिन्हिस, जमन दिस रे। हाँ। हव। ते तोर दाई ह एक थारी पेउस बनाय। अच्छा। हव। अउ सुन ना गा। का होगे रे? ये का पीला दे हे ता गा? वाह, पंडरू पीला हे बेटा। ता सुन ना दादा, हाँ। हम पंडरू म चढ़बो। चढ़बो। अभी ले, ले देख, अभी गोड़ हाथ ह संभले नहीं हे, टिकी टाका करत हे, चढ़हूं कथे बेईमान हे। ते तोर दाई हा एक थारी पेउस बनाय हे। हाँ। मोला कहत रहे बैठुल के बाबू। कैसे? अभी हम बैठुल नहीं हे। हाँ। ते पेउस ला खा लेव कही। हाँ, हाँ। त मैं कहूँ, खबरदार, एक झन हमर लइका, हाँ। अउ ओकर गैर हाजिर में कैसे मैं खाहूं कहिके तोला खोजे ला हों रे। ऐसे बोले ते? त दाई ह रखे धरे हे। ले चलाता है। ये then दाई then वो। काला बेटा? ये पेउस ला। पेउस ला। पेउस कहूँ कर थारी बर्तन में हे ते तोर दाई का छरम हो। ते दाई धरे कस गा? अरे दादा, त धरे त कोई कर कुरिया में रखे होही कि धरे धरे घूमही ओला। त बचकिस बार लइका ल खिसिया दे। एका कना भड़कत लात हे मोला हो। अब देख ले, देख। अब कतना बहाना करके भुरिया के लइका लात हों, तहन कतिक ओकर मया पलपलात हे, देख ले। ते कैसे करथस डोकरा? का होगे? सुनत हस डोकरा? हाँ। समझबे ना? कैसे? त हमर बैठुल हा हमर बर सोना हे या। वाह रे सोना। दाई। हाँ बेटा। मैं तोर बर सोना नहीं या। हम राजा। ते मोर बर चांदी या। ये दादा डालडा हे। डालडा हे। लेके रांगा पिता साल में मोर बदला डरबे। नी बदलबे, जबरन फोकटे म दे दूं मैं। एक कन बा लइका ल खिसियात रथस। नहीं त मैं एकर आरती उतारूं। ते कैसे करथस सियान? सियान, हमर बैठुल हा हमर बर बछरू या। दाई। वाह रे बेटा। बछरू। मैं तोर बर बछरू नहीं या। तोर गोड़ही म बांधूं अब। ते मोर बर गैया या। हाँ। ये रोगहा दादा गोल्लर हे। अरे, मोला गोल्लर बनाहत रे। हाँ। तिरछुल दाग के ढील देबे तहन खारे खार घूमहूं। खारे खार चरबे, अउ हरियर हरियर चारा मिलही तेला चरबे, अउ नी चरबे त उही कर पोंकबे। अब बताओ कथों मैं। रात दिन बाप बेटा के रोज के लड़ाई। ये सब तोर की त हरे लड़ाई होथे। ये का कने भड़कथे दाई? ये दाई वो। काय बेटा? ये घांव मोला आज्ञा देत वो। कैसे? ये ददा ल दू मुटका चमकाहूं। वाह, आना रे, काय आज्ञा दे लाग या त ये का कने भड़कत रथस गा? काबर नी भड़कहूं रे? हाँ। आज तोर जोड़ जोड़ के लोग लइका मन ल देखथों, तोला देखथों। हाँ। तोर जोड़ के लोग लइका मन के सुंदर बर बिहाव होगे। हाँ। बहू आगे, नोनी बाबू आगे, अउ आज ले अइसने घूमत हे त नी भड़क। त दादा, आय? मोर बिहाव कैसे नी होय ता गा? वाह, तोरो बिहाव होगे बेटा। हैं? तोरो बिहाव होगे। ते पी खा डरे हस का गा? अरे, मैं त काली कहात अतिक बेर कि इहाँ पियत खात बैठी घोंडे। त कहाँ ले मोर बिहाव हो जही ता गा? हाँ, ये बात बेटा, हाँ। ये बात ला तोला नी बताहूं त ते कहाँ जानबे? हाँ, हाँ। बेटा, का हे? ते जब नानचिन रहे नी रे, हाँ, हाँ। त तोर दाई कथे, हाँ। जिनगी के हमर का ठिकाना सियान, हाँ। आज जियत हन काली नी जी पाबो, एक झन हमर लइका दू बीजा चौन ल घलो नी टिक पाबो, अइसे किहिस, त सौंखे सौंख में पर्रा बिहार में तोर बिहाव कर दे। नाने नान में गा? नाने नान में बेटा। वाह, तेकरे सेती नी जानत रहे हाँ, दादा। त मैं हा तोर ससुर घर चिट्ठी भेज डरे हूँ हाँ, हाँ। कि बहू हमर लेवाए के लइक होगे होही त खबर ल करो। हाँ। बेटा ल भेजहूँ, बहू ल भेज दूहू कहिके। हाँ, हाँ। त उहाँ ल खबर आगे बेटा हाँ। कि तुँहर बहू ल लेवा के लेग जाव कहिके। ओकरे बर तोला मैं खोजत हूँ रे। ओकरे बर खोजत रहे ता गा? ए दादा, वो? त मोर ससुर गाँव कोन गाँव हे गा? वाह, ये देख गगोरी पार तो रे। ए? एक गगोरी पार। खनखोरी पार। अरे खनखोरी पार। देखे खनखोरी पार। गगोरी पार कथों त जइसन नहीं तइसन कथों। अरे गगोरी पार के हाँ बेटा, ये नंदिया पार रे गगोरी पार। आओ दादा, वो? ये तो, ये मोर ससुर के का नाम हे गा? हाँ, अब बताहूँ तब जानबे बेटा। हाँ। है ना? तोर ससुर ह तो दुनिया में नहीं हे, लेकिन ओकर नाम हावे दुनिया में बेटा। हाँ। ओकर नाम रहिसे रामाधीन। ये तक धीना धीन। धीन। अरे तक धीना धीन धीन। ते तक धीने धीन कथस का गा? अरे रामाधीन गा। रामाधीन। हव। अउ दादा, आय? ओकर का नाम हे गा? ए, कोन तो सास के? नहीं गा। अरे तरे। ए, तोर बहू के। अरे वाह, मने बहू के नाम ल घलो जानना चाहत हस। चोला छटपटात हे दादा। ओकर नाम हे उदासा। पूरा करहूँ ओकर आशा। वाह रे, पूरा करत हे। ते एक काम कर बेटा, हाँ। तोर दाई ला रोटी रंधवा डरे हों। हाँ। ते दे सड़के सड़क जाबे, हाँ। अउ नंदिया नहाक के बाद अइसे डहर, जेवनी डहर मुड़बे। हाँ। अउ देख, हाँ। एके झन जात हस ते कोई संगवारी भेज देहूं? नहीं गा, हम एके झन चल देबो। एके झन चल देबे? हाँ। एक काम कर बेटा, हाँ। सास ससुरार के कारोबार हे। हाँ। तोर वेशभूषा ल देखही कई झन डर्राक भगा जही। ए लहंगा, तोर दाई के लहंगा ल हेर। नहीं गा। अउ तब मड़ई बर जींस ले हों, टी शर्ट ले हों, तेला पहन ले। गा, वो जींस टाइट लागथे। ओहो। दाई के लहंगा बने हे, एल पहन लागथे। त इही ल पहन के सास ससुरार जाबे रे। इही ल पहन के जाबो, कुछु नहीं होय। हे भगवान, तब एक काम कर। हाँ। सुन्ना सुन्ना हे रोड, अभी सुबह के बेरा हे। हाँ। कई झन हुरहा देख पारही, डर्रा जही तोल देख के। हाँ। मस्त गुनगुनात जाबे। ये गुनगुनात गुनगुनात जाहूं दादा। अउ अपन रद्दा म, अपन रद्दा म जाबे, काकरो से कोई लैलीगिरी नहीं करना हे। अब मान लो जाए जबरन लागही तो काट तोर संग तो जे नहीं ते जबरन लागे ल आथे। हाँ। एरे कहीं के। अउ उहाँ जाके, हाँ। कोई उपद्रव नहीं करना हे, हाँ। है ना? हाँ। अउ अपन ले बड़े के पाँव पर लेबे। अपन के बड़े के पाँव पर पाँव पर लेबे बेटा, हाँ। हाँ, हाँ, हाँ। अउ अइसे बीच गली गली जाबे, हाँ। बीच में ओकर पीपर पेड़ हे, तिही कर हे ओकर घर। पीपर पेड़ का? हाँ, हाँ। हाँ, हाँ, ले बन जाए। ए, रोटी ल देवव। बैठुल। काय? ए दे गुलगुल भजिया रांधे हों। हाँ। जाबे अउ रोटी ला तोर सास ला दे देबे बेटा। नहीं वो, हमर सास ला नहीं देन। त रे? डायरेक्ट तोर बहू ल देबो। अरे अपन ले बड़े के ले सियान ला देथे बेटा। नहीं गा, हम तोर बहू ला देबो। अब ले यार, कोनो ल होय देबे तो। जा रे, पूछ पूछा नहीं तो। अउ जल्दी आ, हमन तैयारी करके रखे। हाँ, तुमन तैयारी करके रखू दादा। हाँ, हाँ, हाँ। जा रे भैया, उदासा लेवाए बर भेजे हमर दादा ह, उदासा लेवा के लाबो। हाँ, अउ दादा के गुनमुनात गुनमुनात जाबे कहिके, त गुनमुनात गुनमुनात जाबो। अरे ये टूरी नवागढ़ी हे, अरे ये टूरी नवागढ़ी हे, तोर मया म मया दीवाना हो गेंव। ये टूरी नवागढ़ी हे, तोर मया म मया दीवाना हो गेंव। ये टूरी नवागढ़ी हे, तोर मया म मया दीवाना हो गेंव। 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 ये दे गांव दिखत होही गगोरी पार। हाँ, पहुंचने वाला हूँ दादा। अरे ये टूरी नवागढ़ी, तोर मया म मया दीवाना हो गेंव। ये दे, ये टूरी नवागढ़ी हे, तोर मया म मया दीवाना हो गेंव। ये टूरी नवागढ़ी हे, तोर मया म मया दीवाना हो गेंव। ये टूरी नवागढ़ी हे, तोर मया म मया दीवाना हो गेंव। ये दे, एक ठो घर दिखत, अब इही कर पीपर रूख हाबे, इहीच घर होही, चिल्लान दे। ये रामाधीन। वाह, नाम ला लुहूं तभे त निकलही। ओ मोला नी जाने ना, मैं ओला नी जानो। चल, ते चिल्लान दे। अई कोनो नहीं हो का वो? अई सुमा के डोरी। आवत, आवत। आथे, आथे। अई सुमा के डोरी, अई डूमर गाछ नाया। अई सुमा के डोरी, डूमर गाछ ना। सुमा के डोरी, डूमर गाछ नाया। सुमा के डोरी, डूमर गाछ ना। सुमा के डोरी, डूमर गाछ नाया। सुमा के डोरी, डूमर गाछ ना। सुमा के डोरी, डूमर गाछ नाया। सुमा के डोरी, डूमर गाछ।